तो हेलो भाई मने, तोहरे दिख सकला आज मोर वीडियो के। आज मैं सादरे से वीडियो बनात हो, तो मोर वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर। भाई मने, बहुत दुख कर बात बात है के, बहुत दुख कर बात है के जे मोर घटना घट गलक, जे मोर चैनल कर घटना घट गलक। तो मैं अपन बात के कभी तोहर सामने शेयर नहीं कर हो, तो मैं शेयर करे के चाहो ना। भाई मन, तोहरे सोचल कि मैं बहुत खुश आहो, वीडियो बनाओ तो मैं बहुत खुश आहो, तो नहीं, वैसन बात नखे। बात का है, तोहरे जाने के चाह। हमार वीडियो के लाइक, कमेंट करा और ज़्यादा ज़्यादा मुझे प्यार देवा। तो भाई मने, तोहरे जाने के चाहा था, तो हमार वीडियो में जे कि मोर चैनल मोनोटाइज रहे, आज का डेट में देखा जाए तो डीमोनोटाइज हो जाए। अब कौन सा चलते होलक, जानते हैं भाई मने, मैं अपन खुद कर वीडियो नहीं बनावना, तो दोसर कर वीडियो के कंटेंट बनावना, तो ओकरे चलते मोर हो जाए। तो मैं तोहर सामने मैं कभी भी मुके देखत रहा भाई मन कि मैं अपन चेहरा, फेस दिखात रहो। अभी कभी भी दिखात रहो तो मैं खाली बहुत नहीं के बराबर में फेस दिखात रहो, चेहरा दिखात रहो। तो भाई मने, मोर चैनल डीमोनोटाइज हो जाए, ओके मुके मोनेटाइज करे के है। तो मोनेटाइज करे के लिए तोहरे कर प्यार चाहिए, सपोर्ट चाहिए भाई मन। तो कौन कौन सपोर्ट करे के चाहत, तोहरे मन कमेंट करके बतावा। और एक मैं आए जाहो वीडियो बनाए के लिए, मैदान में निकल जाहो, देख सकल ही ने खेती लगल भी है। तो भाई मने, तोहरे सपोर्ट करा और दिख सकला मोर, अगर तोहरे के ठगा हो तो मैं स्क्रीन शॉट लगा कि मोर डीमोनेटाइज हो ऐसे कर स्क्रीन शॉट लगा हो और मोर का हाल है, एखन मोर जीव में का पड़त है, का होत है से के मैं जानत हो। और कोई तोहरे सपोर्ट नहीं करा था और सपोर्ट का ले नहीं करा था, अब तो कैसे बताए सकून। मोर चैनल कब डीमोनेटाइज हो लग सके, तोहर के सामने मैं शेयर करत हो। कार्तिक कर महीना जस्ट बीतलक और मोर चैनल डीमोनेटाइज हो गलक। कार्तिक पूर्णिमा बीतलक और जैसे बीतलक, एक दो रोज में डीमोनेटाइज हो गलक और मोर चैनल डीमोनेटाइज हो गलक। उकर बाद से मोर जे वीडियो डाले के रहे, मोर भीतरे कर मन के जे भी दुख भर गलक और मैं इसने वीडियो डाले, मोर इसने एक भी वीडियो नहीं डाल लो। तो सोच सकल भाई माने कैसे बीतलक। ओकर बाद में 3 महीना बाद बीतल, मैं वीडियो डाले के शुरू करी हो। और जब मैं वीडियो डालत हो तो जे पहले कर वीडियो रहे, सेकर में व्यूज आवत रहे। इखन का जे भी वीडियो डालत हो, एक भी, दो, चार व्यूज आवेल और रुक जाएला। तो भाई मन, ज़्यादा से ज़्यादा मुके सपोर्ट करा और मोर चैनल पहले जैसे मोनोटाइज हो जाए चाहिए। और मोनोटाइज हुई तो भाई मन, तोहरे के मैं और सरना भजन मन बहुत स्टूडियो वाला अच्छा से अच्छा सुनाबो। और ये तो जेकर तेकर भजन मन के डालत हो, अपन गावत न खो, खुद कर गावत न खो। और मैं कभी तोहर से प्यार से बात नहीं करो ना, कभी मोके प्यार से बात करे के दिखा नहीं देखो बा। तो भाई मन, मैं बाहरे दिल से तो करत हो बात, लेकिन भीतरे दिल से बहुत दुख हो। तो भाई मने, सपोर्ट करा और आगे बढ़ाए कर प्रयास करा, ताकि अच्छा अच्छा तोहरे के कंटेंट मिल से और तोहरो बढ़ा, तोहरों को मैं साथ देबो। तो मोनोटाइज करे के लिए भाई मन, वॉच टाइम के ज़रूरत है। तो मोके वॉच टाइम ले मोर वीडियो को बहुत देखा, सपोर्ट करा और वॉच टाइम जितना जल्दी हो सके पूरे और मोर चैनल मोनोटाइज हो जाए। तो भाई मने, और का बताए सकून। मैं तो सादरी कभी है वीडियो में बोले कर प्रयास नहीं करो, बहुत नहीं कर बराबर। आज मैं तोहरे कर सामने मैं खुल के बोलत हो और मोर सादरी बोले कैसे लागेला, अच्छा लागेल तो भी बतावा, बुरा लागेल तो भी बतावा। मैं कैसे बोलत हो तोहर सामने, मैं लाइव बोल बोलत हो एखन तोहरे कर सामने। और लाइव बोल के ई के मैं कुछ देरी में छोड़बो। तो बोलते बोलते कुछ दिक्कत भी हो जाएला, क्या बोले के चाहबे, क्या बोलाया जाएला। तो कोई भी चीज़ बनाए के लिए या आगे बढ़े के लिए जज्बा बहुत ज़रूरी है, हिम्मत बहुत ज़रूरी है और लगन बहुत ज़रूरी है। तो भाई मन, मैं लगन करके बनात हो, तोहरे मन जरूर सपोर्ट करबा। मैं यह कहे चाहो ना, अच्छा लागी तो अच्छा, नील भी लागे तभी सपोर्ट करबा भाई मने। मैं बहुत दुख कर बात बतात हो, मोर चैनल में एखन देखा जाए तो व्यूज अगर 24 घंटा में एको सौ नहीं आवत है, तो मान लेवा 2-3 हज़ार व्यूज आवे के जगह एको सौ व्यूज नहीं आवत है, तो ये का हाल है। तो भाई मन सपोर्ट करा जरूरी, और जे भी वीडियो है मैं के जल्दी से जल्दी डाले कर प्रयास करबो, और जितना भी। तो भाई मन, बाहर से मैं भीतरे चला हो, बाहर बहुत धूप है और मोर जे वीडियो पूरा कर रहो मैं उल्टा लेके उल्टा उल्टा साइड से वीडियो लेत रहो, सेकर में मोर वीडियो रुक गिलक, मोबाइल पूरा गर्म हो गलक बाहर, तो मैं अंदर आके बनात हो। आज बिफे रहे और बिफे में हमरे पूजा पाठ कर ली सरना में, और सरना में पूजा पाठ करल कर बाद में वीडियो वीडियो बनात हो। तो वीडियो इतना ही, अगर अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर कर देबा भाई मन अपन दोस्त के साथ में। मैं बहुत दुखिया हो और मुके अब सुख देखे चाहत था, तो तोहरे बहुत सपोर्ट करबा। बस आज कर इतना ही और फिर मिलब, तब तक के लिए बाय बाय दोस्ती।